ଦିଦି ତମ ଭଉଣୀ ଆଲିସା ମୋତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା ପରେ ତମେ ଅଛ ମାତ୍ର ମୋର ଏକ ଭରସା। ତମ ନିଜ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରି ମୋ କି ଭଲ କରିଛ, ହେଲେ ତୁମରି ଦୟାରେ ମୁଁ ଆଜି ଏଇ ଦୁନିଆକୁ ଆଉଥରେ ଦେଖିପାରୁଛି। ହେଲେ ତୁମରି ଋଣ ମୁଁ କେବେ ଶୁଝି ପାରିବିନି ଦିଦି, ହଁ କେବେ ଶୁଝି ପାରିବିନି। ଅମର, ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଭୁଲ ପାଇଁ ତମେ ଆଜି ବେସାରା ହେଇ ବୁଲୁଥିଲ, ତେଣୁ ତମ ଆଖି ଭଲ କରିବା ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଥିଲା। କିନ୍ତୁ ଦିଦି ଏତେ ଗୁଡ଼େ ଟଙ୍କା ତମେ କେଉଁଠୁ ପାଇଲ? ମୋ ସ୍ୱାମୀ ଯେଉଁ ଅନ୍ୟାୟ କରି ଟଙ୍କା ରଖିଥିଲେ ମୁଁ ସେଇ ଟଙ୍କା ଚୋରି କରି ଆଣି ତମ ଆଖି ଭଲ କରିଛି। ହଁ ଅମର, ମାନେ ସେ ଜୁଏଶାଲି ମିଶି ମୋ ସଂସାରକୁ ବରବାଦ କଲେ। ଏବେ ଜମିଦାର ଲୋକକୁ ବି ବରବାଦ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତେଣୁ ମୁଁ ତାଙ୍କ ବାଡ଼କୁ ଛାଡ଼ିବିନି ଦିଦି, ହଁ ମୁଁ ତାଙ୍କ ବାଡ଼କୁ ଛାଡ଼ିବିନି। ଏଇ କଥା ସବୁ ନଝଡ଼ିଦି ତାଙ୍କ ବାଡ଼କୁ କହିଦେବେ। पुलिस को कह मोरी घरे खाई मोरी थाना चलता मनीषटा तू स्वाटा अंध पुलिस को कह ये सब देखी पारुची से देखला केमिति से भलो ना केमिति ମୁଁ ଟଙ୍କା ଦେଇଛି। तू टंका देछु आखि अवर्षण करने ती अंधटे आखि भल करने तो अनेक टंका खर्च होता है से टंका आणिलु कौटो ମୁଁ ତମ ଆଲମାରୀରୁ କାଢ଼ି ଆଣିଛି। आलमारी टंका मार कलु मोरी टंका तक दे खर्च कलु ये सब करबा भाई तू साहस कर केमिति ना से अंध ये बिचारा बंचिता केमिति ता पाखु तो ताकू आलिसा को छड़े ने गल और से बंचिता केमिति जे से बचू की मरू ये सूर्य मुंड परिबा तोर आवश्यक नाही सुन रजनी एबे भी मते डाउट लागुची तू मो स्त्री ना ता स्त्री बे तमे कने जानी ना मु का स्त्री खाली डाउट नो लाला बाबू मोटे फुल डाउट लगती ये लाला बाबू तुम्हें तो काम धंदा बाहर रहिलो ए माने दी जण गोरे फुल मजा मारतिले এই কথা কইবাকো তম উঠিবে লাজ লাগলে কাই কি লাজ লাগিবাকো সত কথাটা কইবাকো লাজ কাই কি লাগিবা মু বেশ ভালো ভাবে জানি সারিছি তবে তি জণক ভিতরে পাপ সম্পর্ক ଅଛି ମୁଁ ଆଜି ଦେଖୁଛି ତମେ ଗୋଟେ ମଣିଷ ନୁହଁ, ତମେ ଗୋଟେ ଅମଣିଷ ରାକ୍ଷସ। ସେଇଥିପାଇଁ ତ ଆମ ଭାଇ ଭଉଣୀ ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କକୁ ଏମିତି ପାପ ଆଖିରେ ଦେଖୁଛ। ଚାଲ ଅମର, ଏମାନେ ଯେଉଁ ସବୁ ଅନ୍ୟାୟ କାମ କରୁଛନ୍ତି ଏସବୁ ଯାଇ ଅମରେନ୍ଦ୍ର ମାନସିଂଙ୍କୁ କହିଦେବା। 5-6 ମାସ ଜେଲରେ ରହିଲେ ସବୁ ନିଶା ସବୁ ଦାଗିରି ମୁଣ୍ଡରୁ ନିଶା ହଲେଇଯିବ। ହଁ ଚାଲ ଯିବା। ହଉ ଚାଲ। मोरी स्त्री रमेन्द्र मानसिंह को कहबू लाला तोरी घरे बसी तोरी खाई तोरी गुण गाऊची आवे तू मो विषय कहब साहस कर तू पूरा मो स्त्री मु आ तुम स्त्री ही रही तमें गोटे पापी। हाँ तमें झील मानक सब बेले बर्बाद करुच मर्डर भी करुच। तुम सहित रही मत भी जेल के मु तुम सहित रही भी तो सहित रही तो पुलिस को कहबू लाला कथा कहबू पुणी अमेन्द्र मानसिंह को कहबू तासरे सारा सारा समस्त को कहबू पहुंची पारे ता पूर्व जदि मु ते मारी दिए हाथ जोड़ू मरी मुझे ये लालार जे शत्रु हो जाए भगवान हेले भी ताको मरिबा को ही पड़ी था। वो लाला
लाल किला नु राहुल किला सबुठे चले मोपाला मोरी भाई सबु झमेला हमको छाड़ दिया मारो दे तुम्हें मोरा स्वामी मोर तुम्हें ही तो मसिंदूर तुम्हें मोरा स्वामी मोर तुम्हें ही तो मसिंदूर तुम बिना अपनाई मो देहरे दया करी दियो थार थार मारो नाई बिना दोसरे दया करी दियो थार थार मारो नाई बिना दोसरे मारो नाई बिना दोसरे पवित्र बाम संपर्क भाई भौणी कपरी पाप बोले कौछा निजे तो नय करी निज स्वामी होई मोरा चरित्र मिलिल नाही बिना दोषे मारुअछा चरित्रहीन सजे भल मन भूल जाई मनीषा काल होई खेलुची निज जुईरे दया करी दियो थार थार मार नाई बिना दोसरे दया करी दियो थार थार मार नाई बिना दोसरे मार नाई बिना दोसरे
ମୋ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ବଞ୍ଚି ଦେବାର ଥିଲି ନାଇଁ ବିରାଟ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲି ମୁଁ ତାମାନେ ରଜନୀକୁ ମାରି ସାରିଛି ନାଇଁ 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 ମୁଁ ବିରାଟ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ভালো ভাই তবে মো রজনী দিদিকে মারিদেল রামচাঁদা চড়িবি রে এই কথা পুলিশ মানুষকে জয় কহিদেবে ମୁଁ କହିଦେବେ ପୋଲିସକୁ କହିବ ଲାଲା ତା ସ୍ତ୍ରୀକୁ ମର୍ଡର କରିଛି ଏବେ ମୋ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ମୋ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ମୁଁ ନିଜେ ମର୍ଡର କରିଛି ସତେ ତୁ ଭଲରେ ଜାଣିଥିବୁ ଲାଲାଟା କେତେ ଭୟଙ୍କର ମଣିଷ ପୋଲିସ ପାଖରେ ତୁ କେବେ ବି ପହଞ୍ଚି ପାରିବୁନି ତୁ ଶଳାଟା ବି ମୋରି ହାତରେ ବଞ୍ଚି ଥାଇ ମରିବେ ଶୁଣ এইটা হাত গোড় বাঁধি দিও হাত গোড় বাঁধি জঙ্গলরে ফোপাড়ি দিও যেমিতি আখু পাখু গুড়ি গুড়ি খাইবে দেখুছ কন নেই যাও আর আপনারা ଆମ ଗୋଟେ କିଏ ଜଣେ ଆସୁଛି তোরে এইটি রইলে সব গড়বড় হয়েছিল চল এই জায়গা মানে হাজি ছাড়িবা কব আমি চল ভাই